प्यारा शामिल खूबसूरत नज़म रहीम राय में जो चूंड करे मोकिलिया दौलत सिंह सोढ़ी गोठ बूली खां। दौलत सिंह अवां सां गॾु आहे दोस्त लव सिंह बपड़बो ऐं लक्ष्मण सिंह परवीन सिंह जेठ सिंह। दौलत सिंह अवां जी चूंड जॾहिं मींहं वसन तॾहिं यादि कजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां। जॾहिं मींहं वसन तॾहिं यादि कजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां। जॾहिं गाह फुटन गुलज़ारियूं थियनि थर ते यार बहारियूं थियनि। जॾहिं माल भटारो मुर्की वरे जॾहिं माल भटारो मुर्की वरे तॾहिं खीर मखण अची यार खाइजां। जॾहिं मींहं वसे तॾहिं यादि कजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां। जॾहिं थर ते थदकार थिए मौसम जॾहिं मेघ मल्हार थिए। जॾहिं थर ते का थदकार थिए मौसम मेघ मल्हार थिए बस चारे पासे सावक चौधार थिए तॾहिं मुल्क अची मुंहिंजो ॾिसजां। जॾहिं मींहं वसन तॾहिं यादि कजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां। जॾहिं खेट खेड़जन तार तरायूं थियनि रस रियाणूं थियनि। जॾहिं खेट खेड़जन तार तरायूं थियनि थर में रस्मूं रिहाणूं थियनि। जॾहिं आबाद यायूं पुराणियूं थियनि तॾहिं मिली मूंसां मज़ो वठजां। जॾहिं मींहं वसन तॾहिं यादि कजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां। जॾहिं लूलर मरीड़ो के खुंबियूं थियनि मोर नची के मस्तियूं कनि। जॾहिं लूलर मरीड़ो के खुंबियूं थियनि मोर नची के मस्तियूं कनि। जॾहिं ॿार भिटनि ते रांदियूं कनि तॾहिं थर में अची महिमान थिजां। मींहुं वसे पोइ यादि कजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां। जॾहिं ताड़ो पखी तवार करे जॾहिं रहीम तोखे पुकार करे। जॾहिं ताड़ो पखी तवार करे जॾहिं रहीम तोखे पुकार करे। जॾहिं चंग तोखे चार करे तॾहिं जल्द मुंडे जानी अचजां। जॾहिं मींहं वसे तॾहिं यादि कजां भरी पेर प्यारा मुंडे अचजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां। मींहं वसे तॾहिं यादि कजां भरे पेर प्यारा मुंडे अचजां। दौलत सिंह सोढ़ी गोठ बूली।